कुछ मारी एकदम ना यार। कितना सुंदर माई के रवा भजन बजौनी चुनु बाबा इहे कहाला निमन संग रहब निमन बुद्धि ना जी। कौन लय बाजल है? लय बाजल है भूख बुझ नमी धनिया। अच्छा तब बन जेबू मम्मी धनिया। कितना सुंदर लागल बूढ़ा भैया जब भूखबू जे नमी धनिया तब बन जेबू मम्मी धनिया। लड़का फैका वाली बात उहे भाई उहे माई के दरबार में केहू गुहारे लेकिन जाई तई अच्छा लागल हो रवो सब सोचत हो कि चलो अभिषेकवा छोटे बात तो का हो मंडली छोटे छोटे रखले बात तो का हो सब बूढ़ा वाला के में बड़े सब तई अच्छा लागल हो। अच्छा अच्छा माने ही है हो व्यास भक्ति में बाड़े कम से कम कलाकारों के भक्ति में रहे के चाहे ना जी न तो ए बार तो व्यास लोग का नाम में धरे लायक नहीं ना सम्मान में गाओ तलो के गणेश बाबा आई ना लड़का के लाज के बचाई ना अब तले पीछे से बेंजू वाला बजा देता रहे जे दू कौन ची उठा के दू कौन ची देखौलो आ हर घड़ी एकरा फेरा में रहत तनी चल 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 तोरा माई से बिगड़ जाई चल चल तोरा माई से कहत नहीं चल बिगड़ जाई कि ना बिगड़ जाई एकदम त गीत संगीत ऐसन होखे ना जी आकी अच्छा लागे। हम चाहब कि एगो गणेश वंदना आ तनी हमहू हुरका बजाई ना जी। अब तो रही रही के एगो बड़ा सुंदर बूढ़ा भैया कहनी है जे एगो प्रेमी अपना प्रेमिका से ना तो एगो लवर अपन माने डरलांग से माने जो भी और ही कहने के एगो बूढ़ावा अपना बुढ़िया से अच्छा जा मने रवा लाज ना लगल हमरा के अपना बुढ़िया बनावे में और सही देखी नु हां कहि नु यहाँ के ओरिजिनल बूढ़ी ओरिजिनल जकरा से संबंध बा शादी भइल बा एक दिन बेचारी ओहो चल गई मार्केट में आ देखी उनका चप्पल पहने के आदत वो हवाई अच्छा आ मन बाबा गईली या कहली कि चप्पल वाला दुकान से के तनी एगो चप्पल दिया देखलस कि यार बूढ़ा जी के मेहरारू है कुर्सिया पर बैठा के पहले गोड़वा के सैनिटाइजर पहले बेचारा सैनिटाइजर क के या गोड़वा धो धा के साफ सुथरा तौली से कोई माने पोछ के साफ पोछ दिहलो आ तब चप्पल पहिनवलस जब पोछल इतना सेवा देखली पहिन लेहली पैसा दे देली जाए लगली दुकानदार कहले कि और कुछ चाहि का और मनवा में सोचे लेकिन ना कहली जे ए दुकानदार जी अब कुछ ना चाहिए ना लेवे के रहल त एगो हमारा पैंटी लेकिन राउर सेवा देख के हमार मन बिजुज गइल।
कौन ठीक बा हाँ, लागे चप्पल देनी हो तो इतना सेवा कोई नहीं होगा कहने दोसर कुछ देबे वो तना सेवा हो जाई गजब बूढ़ा जी हम नाराज हो जाई है लेकिन आई तनी अब हम चाहब एगो इतना सुंदर है सब चैनल आइल बा पारंपरिक रहो सब तने अपन परिचय दे दी तो एगो नया गीत रही एगो पवन सिंह जी के लय आइल हो पवन है मर्द मेहरारू से वार्तालाप होता बहुत बनी अरे तब खल तो ही पिया लागे सोही पिया काहे करे लो तू नहीं नहीं पिया पवन सिंह जी कहता है कि जब खाई बजाई मोटाई हो दादा अरे आई हो दादा अरे आई हो दादा तब में हरी मिलल बिया हमारा के गाई हो दादा एकदम सिंह से बनल गाई बाकी खाली त यही लायक सहारे बाबा से कह बाबा बाबा से कहतर के बाबा होई मंगल के दायक विनायक बाबा आज हो जाई हो सहायक बाबा होई मंगल के दायक विनायक बाबा आज हो जाई हो सहायक बाबा पिया लडुआ के भगवा लगाई बाबा पिया लडुआ के भगवा लगाई बाबा अरे आई ए बाबा अरे आई ए बाबा हमारा सुनी मन में तोरो सामने हमारा सुनी मन में तोरो सामने आई कैसन है बबुआ परिवार तो ढेर देखनी चाचा लेकिन राम जी के परिवार देखी कृष्ण भगवान के परिवार देखी हमारा बाबा भोलेनाथ के परिवार देखिए हम पहले जे अगर अपन परिवार चलावे के बा तब बाबा भोलेनाथ से संपर्क करी काहे ये भोले बाबा के परिवार में खतरनाक से खतरनाक परिवार रहते हुए ये बाबा के परिवार में प्रेम बाबे ये बाबा का परिवार ऐसा हो ए परिवार में खतरनाक से खतरनाक केहू के सवारी बाघ बड़े केहू के सवारी बैल बड़े रवा सब विचार करो बाघ में अब बैल में कितना प्रेम जमे अगर जहां बाघवा चहल बस फस मिसरी के बिकाला कि ना तो ई संहत के प्रभाव ए बाबा लइका कहता रे आ कि भोले रानी होई आ गौरा रानी होई
मन बाबा रखन गौरा दानी होई भोला दानी होई ए बाबा सुनले बानी तो हमरा पिया लडुआ के भगवा लगे अरे